सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 6 मज़मून रियाज़ी यूनिट 9 सबक 4 अलजबराई मसावातूं हल करण सॉल्विंग अलजब्रिक इक्वेशंस। ॾोहटनि ऐं ॾोहटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। मां आहियां नाना आबिद। ॿारो हिन सबक में असां ॾिसंदासीं त जेके अलजबरा जूं मसावातूं आहिनि उन्हनि खे हल कीअं कबो आहे, उन खे हल करण जो कहिड़ो तरीक़ो आहे, कहिड़ा स्टेप्स हूंदा आहिनि। हल करण जो मतिलबु आहे त मसावात में बदिलजंदड़ जो उहो मुल्ह लहणु जंहिं ते उहा मसावात या उहो जुमिलो सचो साबित थिए। ॿारो असां 8 बाब में ऐं 9 बाब में कुझु नवां टर्म्स सिखिया, यानी नई टर्मिनोलॉजी सिखी। अचो त असां उन टर्मिनोलॉजीअ खे हिकिड़ो दफ़ो पंहिंजे ज़हन में थोरो ताज़ो करे वठूं। असां पढ़ियो त अलजबरा जी मसावात हिकु बयानु आहे जंहिंमें अलजबरा जे ॿिनि इज़हारनि जी बराबरी थिए थी। बयान बि हिकिड़ो नए क़िस्म जो टर्म हो जेको असां सिखियो, जंहिंखे असां सेंटेंस चवंदा आहियूं। उन खां पोइ असां पढ़ियो त अलजबरा जा उहे बयान जिन में बदिलजंदड़ हुजनि उहे खुलियल जुमिला हूंदा आहिनि या उहे खुलियल बयान हूंदा आहिनि। असां इहो पढ़ियो त ओपन सेंटेंसिस छा हूंदा आहिनि ऐं फॉल्स ऐं ट्रू सेंटेंसिस छा हूंदा आहिनि। इहो असां पढ़ियो सेंटेंसिस जे बारे में। पर जिन में बि बदिलजंदड़ हुजे यानी वेरिएबल हुजे उहे ओपन सेंटेंसिस हूंदा आहिनि। बदिलजंदड़ जो उहो मुल्ह जंहिं ते खुलियल बयानु सचो थिए उन्हीअ खे पूरो लहंदड़ मुल्ह चवंदा आहियूं। इहो बि असां पढ़ियो। इन मां असां चई सघूं था त पूरो लहंदड़ मुल्ह दरअसल मसावात जो हल हूंदो आहे, यानी उहो मुल्ह बदिलजंदड़ जो जंहिं ते मसावात वारो बयानु सचो थिए या पूरो लहे उनखे असां मसावात जो हल चवंदा आहियूं। सो हिन सभिनी मां असां मसावात जी हिकिड़ी नई वस्फ़ बि बयानु करे सघूं था, जेका कुझु हीअं हूंदी। अलजबरा जो उहो खुलियल जुमिलो जंहिंमें निशानी बराबरी वारी हुजे उन खे मसावात चइबो आहे। तव्हांखे यादि हूंदो त असां ॾिठो त खुलियल जुमिलनि में ॿियूं बि निशानियूं, जंहिंमें लेस देन आर इक्वल टू हो, लेस देन बि हो, ग्रेटर देन बि हो, पर उहो जुमिलो जंहिंमें निशानी रुगो बराबरी वारी हुजे उन खे असां मसावात चवंदा आहियूं। ऐं बदिलजंदड़ जो उहो मुल्ह जेको मसावात खे दुरुस्त यानी सचो करे तंहिंखे असां मसावात जो हल चवंदा आहियूं। अचो त असां इहो सॼो हिकिड़ो दफ़ो अंग्रेज़ी में बि विरचाए वठूं। Algebraic equation is a statement which shows that the values of two algebraic expressions are equal. यानी स्टेटमेंट आहे जंहिंमें ॿ एक्सप्रेशन्स आहिनि जेके इक्वल आहिनि। Algebraic statements are open statements, यानी खुलियल बयान आहिनि। The value of variable that makes an open statement true is said to satisfy the statement, यानी उहा हिन स्टेटमेंट खे सेटिस्फाई थी करे। The value of variable that satisfies the statement is called its solution. An open sentence which contains the symbol equal is called equation. The value of the variable which makes the equation true is called the solution of the equation. असां इहो बि यादि रखंदासीं त सिधी मसावात जो रुॻो हिकिड़ो ई हल हूंदो आहे। There is only one solution for a linear equation. इहा असां क्विक टिप पढ़ी ऐं असां हिन खे यादि रखियो। और यूनिट 8 जे चौथे लेक्चर में असां ॾिठो त कंहिं खुलियल बयान जो उहो मुल्ह कीअं लहिबो आहे जेको बयान खे सचो करे। असां ॾिठो त जेको बदिलजंदड़ हूंदो आहे उनखे असां मुख़्तलिफ़ वैल्यूज़ ॾींदा वेंदा आहियूं ऐं उन खां पोइ ॾिसंदा आहियूं त लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड बराबरि थिए थी या न। ऐं बदिलजंदड़ जी उहा वैल्यू या उहो मुल्ह जंहिं ते ॿई साइड्स बराबरि थी वञनि उनखे असां चवंदा आहियूं त इहो मुल्ह इन बयान खे सचो थो करे। असां एक्सरसाइज़ कई 5 सबक में, ऐं उहो एक्सरसाइज़ कंदे असां ॾिठो त जेके बयान में ॾिनल क़ीमतूं आहिनि या जेके अदद ॾिनल आहिनि उनजो पाण में तालुक़ु आहे उन सचे कंदड़ मुल्ह खे ॻोल्हण सां। ऐं असां ॾिठो त उनजो पाण में कीअं तालुक़ु आहे ऐं उन में का लॉजिक आहे। असां इहो कोन ॾिठो त उहो कीअं कढिबो आहे, उनखे कीअं हल कबो आहे, पर असांखे इहा ख़बर पइजी वई त उहा लॉजिक का उन में मौजूदु आहे जंहिंमें रुॻो उहे ई ॿ ई अदद इस्तेमालु थियनि था। हिन सबक में असां उहा
लॉजिक ॻोल्हींदासीं त उहा लॉजिक कीअं थी कमु करे ऐं असां कीअं वधीक आसानीअ सां कंहिं बि खुलियल बयान में उहो मुल्ह ॾेई सघूं था जेको बयान खे सचो करे या उन इक्वेशन जो हल असां कढंदासीं, इक्वेशन जो सोल्यूशन कढंदासीं। अचो त असां अलजबरा जी वस्फ़ जे तरफ़ वञूं। शुरू में जेको असां पढ़ियो, असांखे ख़बर आहे त अलजबरा निकितल आहे जबरो मुक़ाबला मां, जेको हिकिड़ो किताबु हो जंहिंमां अलजबरा शुरू थी। जबर जो मतिलबु आहे मुकमल करणु ऐं मुक़ाबलो जो मतिलबु आहे बराबरि करणु। ही ॿई अरबी ॿोलीअ जा लफ़्ज़ आहिनि। पर जॾहिं असां मुकमल करण जी ॻाल्हि कंदा आहियूं त असांखे ज़हन में ईअं थो अचे त का शइ खुटल हुजे उनखे ॿियूं शयूं विझी ऐं पूरो करणु। ईअं न आहे ॿारो। मुकमल करणु ॿिन्ही पासे थी सघे थो। का शइ जेकॾहिं वधियल हुजे त उन मां जेका वधियल शइ आहे उनखे हटाए उनखे मुकमल करिणो पवंदो आहे। जीअं सम्झो तव्हां बाज़ारि मां बेहत वरिता हूंदा कॾहिं, सो जॾहिं असां भाॼी वारे खां बेह वठंदा आहियूं त उन्हनि बेहनि ते मिटी चढ़ियल हूंदी आहे। सो उन्हनि बेहनि खे ख़ालिस करणु या मुकमल करण लाइ उहा मिटी लाहिणी पवंदी आहे। सो अहिड़ी तरह असांखे मुकमल करण जे अमल में शइ खे घटाइणो पवंदो आहे। उनजे करे अलजबरा जा तरीक़ा जेके आहिनि उहे हिन उसूलनि ते ॿधल आहिनि त मसावात जे लिकल हिसनि खे मुकमल करणु, जीअं बेह लिकल आहे न उनखे असां खोले ई मुकमल कयो, या जेकॾहिं खुटल हिसो आहे त उनखे मुकमल करणु, ऐं उन खां पोइ मसावात जे ॿिन्ही पासनि खे बराबरि करणु, यानी मुकमल करणु ऐं बराबरि करणु। हाणे अचो त हिकिड़ो असां मिसाल सम्झूं। असां वटि सम्झो त हिकिड़ी तराज़ी आहे, उन में हिकिड़े पासे 9 सूफ़ रखियल आहिनि, ॿिए पासे असां उन तराज़ीअ में रखियो आहे हिकिड़ो वटि ऐं उन सां गॾु 3 सूफ़ आहिनि। हाणे असांखे जेको आहे उहो ॻोल्हणो इहो आहे त इन वट जो वज़न केतिरो हूंदो। जेकॾहिं असांखे ख़बर आहे त हर हिकु सूफ़ हिकु हिकु पाव जो आहे, हाणे ॻोल्हणो इहो आहे त ताराज़ीअ ते हिन वट जो वज़न केतिरो हूंदो। वट ते लिखियलु कुझु कोन्हे। हाणे हिन खे असां अलजबरा जी इक्वेशन जे तौर ते लिखी सघूं था। हीअ असांजो अननोन या वेरिएबल आहे, उहो एक्स हूंदो, उन में 3 असां ऐड कया आहिनि त +3 थींदो ऐं हिन पासे 9 आहे। सो उहा मूं इक्वेशन जेका आहे उहो लिखंदुसि x + 3 = 9। सो हीअ हिन अमल जी इक्वेशन थी वई। हाणे हिन इक्वेशन खे असांखे हल करिणो आहे। पर हाणे हिन में हिकिड़ी ॻाल्हि आहे, जो असां जेकॾहिं ताराज़ीअ जो खाॿो पासो ॾिसूं त उन में वटि पियो आहे ऐं 3 सूफ़ पिया आहिनि, यानी हिन में वटि मुकमल कोन्हे। वट में इहे 3 सूफ़नि जो वाधारो थियल आहे। पर हाणे जेकॾहिं मां इहे 3 सूफ़ इन जाइ तां या हिन पुड़ तां हटाए छॾियां त पोइ छा थींदो? पोइ त हिते मूं वटि रुॻो वटि रहिजी वेंदो न, वटि ख़ालिस थींदो, वटि मुकमल थी वेंदो। सो अचो त मां ईअं कयां, मां इन्हनि 3 सूफ़नि खे ताराज़ीअ तां हटाए छॾियो। हाणे मूं 3 सूफ़ जो ताराज़ीअ तां हटाया त हिते त डिसबैलेंस थी वियो न, वज़न त हिते घटि थी वियो, हिते वधी वियो। उनजे करे मूंखे हिन पासे खां 3 सूफ़ हटाइणा पवंदा, यानी इहो मूं बराबरि करण वारो अमल कयो आहे। सो अचो त मां हितां बि 3 सूफ़ हटायां। हाणे मूं वटि छा रहियो? हिन पासे मूं वटि रुॻो वटि रहियो, मुकमल ख़ालिस वटि, ऐं हिन पासे रुॻो सूफ़ रहिया। हाणे मां चई सघां थो त हिन वट जो वज़न आहे 6 सूफ़नि जे बराबरि, पर छाकाणि त हर हिकु सूफ़ हिकु हिकु पाव जो आहे, उनजे करे हीअ असांजो वज़न आहे 6 पाव हिन वट जो। सो अहिड़ी तरह जेकॾहिं असां इक्वेशन में असां ॾिसूं त असां छा कयो, जो x + 3 हो असां वटि, उन मां लेफ्ट साइड तां 3 माइनस कयोसीं ऐं राइट साइड तां बि असां 3 माइनस कयो। यानी जेकॾहिं कंहिं तराज़ीअ जे खाॿे पासे खां ऐं साॼे पासे खां साॻियो वज़न हटाइजे त ताराज़ीअ जे लेवल ते फ़र्क़ु कोन पवंदो, उनजे बैलेंस ते फ़र्क़ु कोन पवंदो, या साॻी शइ वधाइजे तॾहिं फ़र्क़ु कोन पवंदो। सो इहो उसूल असां इस्तेमालु कयो हिन सूफ़नि वारी ताराज़ीअ में रखियल वज़न जो मुल्ह मालूम करण लाइ, त इहो वज़न केतिरे पावनि जो हो। असांखे ख़बर पई त 6 पावनि जो। अचो त हाणे असां इन अमल खे रियाज़ीअ जे ज़बान में ॾिसूं। रियाज़ीअ जे ज़बान छा हूंदी आहे? उन में हूंदा आहिनि सिम्बल्स एंड नंबर्स। सो x + 3 = 9 असांजी इक्वेशन हुई। असां x + 3 - 3 कयो लेफ्ट साइड ते, ऐं राइट साइड ते बि असां -3 कयो, 9 - 3 कयोसीं। असांखे ख़बर पई त मसावात जे ॿिन्ही पासनि मां साॻियो उदद कट करण सां मसावात ते को बि फ़र्क़ु कोन थो पए। यानी हितां बि 3 सूफ़ हटायासीं, हितां बि हटायासीं, त वज़न ते फ़र्क़ु कोन पियो। हाणे असां हुनखे अॻियां छा कंदासीं? जो हाणे असां ॾिसंदासीं
त असां वटि जेको आहे ही +3 ऐं -3 जेको आहे पाण में कैंसिल थी वेंदा, 0 थी वेंदो, 3 - 3 0 थी वेंदो। हिन पासे असांजो सिर्फ़ु x बचंदो ऐं हिन पासे असांजो 9 - 3 बचो। x इज़ इक्वल टू 9 - 3 ऐं 9 - 3 असांखे ख़बर आहे त 6 आहे। असांखे ख़बर पई त x इज़ इक्वल टू 6, x जी वैल्यू असांखे लभी वई। हिकिड़ो ॿियो मिसाल ठाहियोसीं, सूफ़नि जी हिक थेलीअ मां 2 सूफ़ कढियासीं त बाक़ी 8 सूफ़ बचा। थेलीअ में केतिरा सूफ़ हुआ? सो असां सूफ़नि जी हिकिड़ी थेली वठी आयासीं, उन मां असां 2 सूफ़ कढी छॾिया ऐं त बाक़ी असां वटि जेके आहिनि उहे बचा 8 सूफ़। हाणे ॿुधाइणो इहो आहे त शुरू में जेको आहे हुन थेलीअ वटि में केतिरा सूफ़ आहे। सो हुनखे जेकॾहिं असां लिखंदासीं इक्वेशन में त उहा थींदी x, हिन में x आहे, हुन जा 2 कढी छॾियासीं, -2 इज़ इक्वल टू 8। हाणे असां वटि हीअ थेली मुकमल कोन्हे, इन थेलीअ मां 2 सूफ़ निकितल आहिनि। इन थेलीअ खे मुकमल करण लाइ छा करणो पवंदो? इहे जेके 2 सूफ़ असां कढिया उहे वापसि विझणा पवंदा। सो अचो त असां उहे सूफ़ वापसि थेलीअ में विझूं। हाणे उहे सूफ़ जो थेलीअ में विधासीं त असांजो हीउ वज़न वधी वेंदो, हीउ तराज़ू जो पासो साहिमीअ जो हेठि थी वेंदो। उनजे करे छा करणो पवंदो? जो हिन पासे बि असांखे उहे 2 सूफ़ कढी किथां ऐं उहे वापसि हिन पासे विझणा पवंदा। सो अहिड़ी तरह जा 2 सूफ़ हिते विझी छॾियासीं, जेके हिते विधासीं उन ओतिरा ई हिते विधासीं त असांजी साहिमी वरी बराबरि थी वेंदी। हाणे असां ॻणींदासीं, हीअ थेली असांजी थी वई मुकमल, एक्स थी वई। त असां ॾिसंदासीं त हिते असां वटि आहिनि 10 सूफ़, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 सूफ़ असां वटि आहिनि। यानी असां छा चई सघूं था त मसावात जे ॿिन्ही पासे में साॻियो अदद जोड़ करण सां मसावात ते को बि फ़र्क़ु कोन थो पए। हिते 2 जोड़ कयासीं, हिते 2 जोड़ कयासीं, को बि फ़र्क़ु कोन पियो। सो इन खे जेकॾहिं असां मसावात जे तौर ते लिखूं त असां लिखो x - 2 हो, उन में 2 एड कयासीं लेफ्ट हैंड साइड ते, ऐं 8 राइट हैंड साइड ते हो, उन में 2 एड कयासीं त मसावात ते को फ़र्क़ु कोन पियो। पर हीअ जेको आहे असांखे सिंप्लीफाई थी ऐं हिन असांखे जेको आहे हिन सवाल जो हल ॾेई छॾियो त x इज़ इक्वल टू 10। हाणे थेलीअ में पहिरीं 10 सूफ़ पियल आहे। जीअं असां हाणे ॾिसी आयासीं त मसावात जे ॿिन्ही पासे को अदद जोड़ करण सां या को अदद हुन मां कट करण सां मसावात ते फ़र्क़ु नथो पए। अहिड़ी तरह मसावात जे ॿिन्ही पासनि खे साॻिए अदद सां ज़र्ब करण सां मसावात ते को बि फ़र्क़ु नथो पए। यानी जेकॾहिं असां वटि मसावत जे x/3 इज़ इक्वल टू 7, त जेकॾहिं ॿिन्ही पासनि खे असां 3 सां ज़र्ब कयूं त मसावात बराबरि ई रहंदी, हुन ते को फ़र्क़ु कोन पवंदो। पर असांखे सवलाई थी वेंदी जो असां ही क्रॉस आउट करे ऐं इन मसावात खे हल करे सघंदासीं। बिल्कुलु अहिड़ी तरह ई मसावात जे ॿिन्ही पासनि खे साॻिए अदद सां वंड करण सां बि मसावात ते को फ़र्क़ु कोन थो पए। यानी असां वटि जेकॾहिं मसावत हुजे 7x इज़ इक्वल टू 84, त ॿिन्ही पासनि खे असां 7 सां जेकॾहिं वंडियूं त मसावात उहो जो उहो रहंदी, मसावात ते को फ़र्क़ु कोन पवंदो। पर असांखे सवलाई थी वेंदी जो असां क्रॉस आउट करे ऐं मुल लही सघंदासीं पंहिंजे घुर्बल अदद जो या बदिलजंदड़ जो या अणॼातल जो। मसावातुनि जे ॿिन्हिनि पासनि खे कंहिं हिकिड़े ख़ासि अदद सां ज़र्ब या मंड करण महिल हिकिड़ी ॻाल्हि जो ख़्यालु रखिणो पवंदो आहे। जेकॾहिं असां वटि मसावात 2y - 3 इज़ इक्वल टू 5y + 1 आहे, यानी मसावात जे ॿिन्ही पासे जेके एक्सप्रेशन हुन में हिक खां वधीक रुकन आहिनि, त मसावात खे ज़र्ब करण महिल असांखे ॿिन्ही खे ज़र्ब करणी पवंदी, सॼी मसावात जे सॼे पासे खे। यानी जेकॾहिं असां सम्झो 6 सां ज़र्ब करणी आहे मसावात खे, त असां हिन खे ब्रैकेट लॻाए ऐं ॿिन्ही पासनि खे ज़र्ब कंदासीं। अहिड़ी तरह जेकॾहिं असांखे वंड करणी आहे त वंड बि असां ॿिन्ही सॼनि पासनि खे कंदासीं, जेकॾहिं असांखे 7 सां वंडिणो आहे त। सो अहिड़ी तरह इहो ख़्यालु रखिणो आहे त जॾहिं असां ज़र्ब या वंड था कयूं त मसावात जा ॿई पासा या उन जो हर हिकु रुकन जेको आहे उन अदद सां ज़र्ब थींदो या वंड थींदो, या ॿई पासा पूरा मुकमल, या जेकॾहिं मुकमल तव्हांखे ॾुखियो थो थिए त हर हिकु रुकन। डोंट फॉरगेट, यादि रखिजो त ज़र्ब या वंड जी सूरत में मसावात जा ॿई सॼा पासा यानी मसावात जे हर तरफ़ जो हर हिकु रुकन उन अदद सां ज़र्ब या वंड थींदो।
अचो त असां पंहिंजी सूफ़नि वारी ताराज़ीअ खे हिकिड़ो दफ़ो वरी ॾिसूं। असांजे उन ताराज़ीअ में खाॿे पासे वटि हो ऐं 3 सूफ़ पियल हुआ ऐं असांजे साॼे पासे 9 सूफ़ पियल हुआ। हाणे जेकॾहिं असां हिन ताराज़ीअ में ही सभु खणी ऐं हिन पासे रखूं या ही सभु सूफ़ खणी हिन पासे रखूं त छा ताराज़ीअ ते फ़र्क़ु पवंदो? या ताराज़ीअ जा पासा मटाए छॾियूं, हिकिड़े पासे जे बजाए ॿिए पासे करे ॾिसूं, यानी ताराज़ीअ खे असां फेराए ऐं हीअं करे छॾियूं त फ़र्क़ु पवंदो? छा ही पासो हेठि थींदो या ही पासो मथे थींदो? न, को बि फ़र्क़ु कोन पवंदो। ताराज़ीअ खे भली हिन पासे खां ॾिसो या हिन पासे खां ॾिसो, कहिड़ो फ़र्क़ु थो पए? उन जे करे असां जेको आहे हिकिड़ो ॿियो उसूल वज़ह कयो त मसावात जे ॿिन्ही पासनि जी जाइ हिक ॿिए सां मटाइण सां मसावात ते को बि फ़र्क़ु नथो पवे। मसावात जूं उहे ख़ासियतूं जेके असां हिन महिल ॾिठियूं उहे असांखे अलजबरा जी मसावात खे हल करण जो तरीक़ो ॿुधाईंदियूं। अलजबरा जी मसावात खे हल करण लाइ मसावात जे हिकु तरफ़ उन्हनि खाॿे पासे रुॻो बदिलजंदड़ खे छॾिबो आहे। असांखे मुकमल करणो हूंदो आहे न, मुकमल करण लाइ उन मां जेके बि शयूं उन सां ॻंढियल हूंदियूं आहिनि उन्हनि खे हटाइणो पवंदो आहे। पोइ भली माइनस हुजे त प्लस करे, डिवाइड हूंदो आहे त मल्टीप्लाए करे, मल्टीप्लाए हूंदो आहे त डिवाइड करे, ऐं माइनस हूंदो आहे त प्लस करे, प्लस हूंदो आहे त माइनस करे। हिन मतिलबु त अलजबरा जे मसावात खे हल करण जो पहिरियों उसूल इहो आहे त हिकु तरफ़ उमनि खां ॿिए तरफ़ रुॻो बदिलजंदड़ खे छॾिबो आहे, उनखे अकेलो करे छॾिबो आहे। इहो असांजी हिकिड़ी ख़ासि ॻाल्हि आहे। मसावात खे हल करण जो इहो ई तरीक़ो आहे, रुॻो बदिलजंदड़ खे छॾिबो आहे। ॿियो जेको आहे असां वटि उसूल त ॿिए तरफ़ जो इज़हार सादी सूरत में आणे ऐं असां हल करे छॾींदा आहियूं। हिकिड़े पासे रुॻो बदिलजंदड़ थियो त बाक़ी ॿिया सभु जेके अदद आहिनि उहे ॿिए पासे अची वेंदा ऐं उनखे जॾहिं सादी सूरत में आणींदासीं त मसावात हल थी वेंदी। ऐं खाॿे पासे रुॻो बदिलजंदड़ खे छॾण लाइ, छो त इहो ई असांजो एम आहे, उहो ई असांजो मक़सदु आहे त जेको आहे एक्स आहे या जेको बदिलजंदड़ आहे उनखे असां आइसोलेट करे छॾियूं। सो उनखे आइसोलेट करण लाइ या रुॻो उनखे छॾण लाइ खाॿे पासे छा कबो आहे? मसाव जे ॿिन्ही पासनि मां साॻिए अदद या इज़हार खे कट कबो आहे, या मसाव जे ॿिन्ही पासनि में साॻिए अदद या इज़हार खे जोड़ कबो आहे, या मसाव जे ॿिन्ही पासनि खे साॻिए अदद या इज़हार सां ज़र्ब कबो आहे, या मसाव जे ॿिन्ही पासनि खे साॻिए अदद या इज़हार सां वंड कबो आहे। ऐं मसावात जा पासा हिक ॿिए सां मटाए बि सघिबा आहिनि। हाणे असां अलजेब्रिक इक्वेशन खे सॉल्व करण जो स्टेप बाय स्टेप तरीक़ो ॾिसी सघूं था। हाउ टू सॉल्व अलजेब्रिक इक्वेशन। जेकॾहिं असां वटि इक्वेशन हुजे ax + b = c त उनखे हल करण लाइ छा करणो पवंदो? सभिनी खां पहिरीं हिन खे जेको आहे ख़तमु करणो पवंदो, जीअं असांजो ही कॉन्स्टेंट टर्म जेको आहे उहो न रहे। यानी सभिनी खां पहिरीं रिमूव कॉन्स्टेंट टर्म्स फ्रॉम लेफ्ट हैंड साइड, पोइ वरी एड करणो हुजे या सब्ट्रैक्ट करणो हुजे, तव्हां ॾिसिजो त हिते कहिड़ी निशानी आहे। सिंप्लीफाई ऑन राइट हैंड साइड ऐं क्रॉस आउट लेफ्ट हैंड साइड। उन खां पोइ हिते जेको ईंदो उनखे असां सिंप्लीफाई करे ऐं क्रॉस आउट कंदासीं। यानी छा थींदो? जो असां लिखंदासीं ax + b, हिते -b लिखंदासीं ऐं हिते c - b लिखंदासीं। उन खां पोइ असां जेको आहे हिननि खे क्रॉस आउट कंदासीं ऐं हिननि खे जेको आहे उहो सिंप्लीफाई करे छॾींदासीं। उन खां पोइ जेको स्टेप अचे थो उहो अचे थो असांजो रिमूव कोफिशिएंट फ्रॉम वेरिएबल, डिवाइड या मल्टीप्लाई करे। उन खां पोइ असां वटि हिते जेको आहे सिर्फ़ु असां वटि ही कोफिशिएंट बचंदो। इन कोफिशिएंट खे जेको आहे उहो रिमूव करिणो आहे। उनखे रिमूव करण लाइ असांखे डिवाइड करिणो पवंदो या मल्टीप्लाई करिणो पवंदो। जेकॾहिं कोफिशिएंट मल्टीप्लाई थियल आहे त उनखे असां डिवाइड करे अलॻि कंदासीं, पर जेकॾहिं छेद में आहे कोफिशिएंट त असां मल्टीप्लाई करे उनखे अलॻि कंदासीं। त टियों नंबर थियो स्टेप रिमूव कोफिशिएंट फ्रॉम वेरिएबल। उनखे छा करण लाइ छा करिणो पवंदो? डिवाइड या मल्टीप्लाई। ऐं चोथों स्टेप थींदो सिंप्लीफाई ऑन राइट हैंड साइड, क्रॉस आउट फ्रॉम लेफ्ट हैंड साइड। सो अहिड़ी तरह जेको आहे असांजो चारई स्टेप मुकमल थी वेंदा ऐं असां जेको आहे इक्वेशन सॉल्व करे सघंदासीं। ॿारो इन ते असां पंहिंजे हिन सबक़ जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।